हाँ, तो बिंदिया, हम आपसे जानना चाहबो, तोर पहली बार शादी होत हे, कैसे फीलिंग? गजब टाइप के लगे। त का का नेंग नियम ढंग से पूछ के आ ले, ओती जाने कैसे करत रहे? ऐसे टाइप के डरवाथे मोला। मैं मोर बिहाव का ना कैसे लागल मोला? बहुत दिन हो बढ़िया नहीं होते। अरे दादा। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर ब्लॉग वीडियो के तीसरा सीरीज में आप मन के स्वागत हे। और आज संगवारी हो, हमन चुरमाटी ले लाड़ रहे हन, चुरमाटी लाड़ रहे हन, लेकिन चुरमाटी के वीडियो मैं नहीं बना पाया हूँ, काबर कि मैं ही ढेढ़ा हों गा और कैमरा चलइया कोई नहीं रहिस हे, तो फिर नहीं बना पाया हूँ। अभी का होथे तेला दिखात हूँ मैं यहाँ बैक कैमरा से। अभी चलत हे हमर दुल्ही नोनी मन के हाथ के रोंग रंगाई, मेहंदी कार्यक्रम चलत हे। दे बिंदिया अपन एक हाथ ल सजाड़ रहे एकदम, और लिम्बू विम्बू घलोक डाल रहे काते। शक्कर डालना बाकी। शक्कर डाले, का डाले कोन जनी, तेला तेला दिखत हे। और ए वाले नोनी घलोक भिड़े हुए मेहंदी रचई में, एकरो हाथ हे, ये एक जुआर के भिड़े संगवारी हो प्रतिमा। तो गोड़ में लगा देस नहीं एके झन। एक जुआर हरे भाई। हाँ, तो बिंदिया, हम आपसे जानना चाहबो, तोर पहली बार शादी होत हे, कैसे फीलिंग? कैसे टाइप के लगत हे? कैसे जैसे करती हूँ, बता। कैसे टाइप के फीलिंग लगत हे, बता ना। काहे काली मैं प्रतिमा ल पूछत रहे हूँ, बेचारी बता दे, इतना खुश होके पूछ मत सके के। अरे, बोले, देख ले, हटा दे तो। वो लइका अब्बड़ रोवत हे। चल, चल, बिंदिया, जल्दी बता, जल्दी बता। अरे, बता ना, बताए ल पड़ही भाई, कैसे नहीं बताबे, बताए ल पड़ही। बता चुके वो बता चुके हैं ना, नोनी, ते बता, एक बार बता। एकर तो कैसे, एकर तो पहली बार बिहाव होत हे। हाँ, नहीं, वो दूसरा बार। चल बता, तो कैसे अब्बड़ चीटिंग करते करते सही में? तुम्हारे को मैं समझ कर दो। वाह। आज मैसेज करिस नहीं, मैं मेहंदी लगात हों जी, इसकी। अब तुरंत ब्लॉग वीडियो को भी है ना, लिंक ला ना, शॉर्ट ले सेंड करथे, ओकर का सीधा फॉरवर्ड करथे। मोर कर बताथे ना। वाह, वाह, इतना झूठ मार। मेहंदी दिखा रहे हंसते हैं, मत दिखा। ओके, ओके। हाँ। ना, लेन बता नो नहीं, कैसे मतलब इंतजार हे। एला पूछ ना, ना, पूछ ला, पूछ दे। ओखरो कोती जाहूँ ना, त आगू में ते दिखत हस, ओ पाछू हो दे। बड़े पहले पूछ दे जी, ते छोटे पूछ दे। बड़े पूछ दे, ओकर वीडियो रिलीज हो गए हे। आज तोर पारी हे। त संगवारी हो, ये उही नोनी हरे जे एकदम नान चुन में ना बिहाव बिहाव वाले खेलत रहिस हे हमर घर में, जब हमर मन के बिहाव होइस तब। वो वीडियो क्लिप ला जस्ट एकर बाद में लगाने वाला हूँ। एकदम नान चुन से बिंदिया हा, अउ मस्त बाहरी मुठिया ला दूल्हा बना रहा है, अउ जाम के पत्ता ला मउर बना के अपन मुड़ी मन में बांध के मस्त घूम घूम के, मतलब बिहाव वाले खेलत रहिस हे। वो वीडियो क्लिप ला भी डालने वाला हूँ मैं, जस्ट एकर बाद में देखो आप मन हा। अउ वो लइका आज बड़े जान बाढ़ गे, कब ये दे 8-9 साल फट ले बीत गे। ननोनी, वो समय ते पाँचवीं पढ़त रहेस का? ते छठवीं पढ़त रहेस? छठवीं में जाने वाला। हाँ, पाँचवीं पास हो गई से छठवीं में जाने वाला रहिस हे। अब यहाँ सीधा ससुराल जाने वाला है। गुंडर दही कभी तान बकल देखते से लौट के। देख, देख, देख। हम इतना पान की मत कर। हाँ, चल प्रतिमा, ते बता नोनी। मैं नहीं बताऊँ कुछ। हाँ? तोला सुरता आथे नहीं नोनी। नहीं है मोला। रोज दिन भर का ना। प्रतिमा हौसला नहीं है बेचारी बकरी है। हाँ, ओ। मरद बेइज्जती करना अच्छा लगथे, मतलब जीजा ला। बेइज्जती नहीं करत हों नोनी, सम्मान देत हों तोला। तो ये मन ह बड़ शर्मा रहे संगवारी हो, एकर मेहंदी कार्यक्रम हो गए हे। अब काली तेल वेल हरदी चढ़ी तेला दिखाबो ईच वीडियो में, तो बने रहो वीडियो में। अभी रात हो गई, तब तक से गुड। कैसे करत हस बेटा? चाय पियत हस? एला कैसे तो उल्टी उल्टी लागत हे। ते डिठिया गेस बेटा? हाँ? हाव का, हाव का। हाँ बेटी, ते डिठिया गेस हो? बात दे। काहे कर उल्टी करत, बट गर्मी में नहीं करी जी, अब गर्मी में अचानक मौसम बदलत हे। गर्मी, ए दिन भर नहीं करे जाने से अच्छा सोए हे। हाँ, अभी मतलब 4 बजे उठिस हे, वो कर एकदम ज्यादा करत हे ना माँ। उल्टी करत हे। अउ वैसे भी ऐसे गुंगवा देखो कन्नी खरखरा जाने, नहीं ते एक दिन डारिस हे कति खरखराइस हे बाहरी से ते हा। का? त इसने डिठिया घलो जाथे लइका मन ना। त उही मत डिठिया के तो हाथ करे करे हन तो। वो जनी काकर आँखी फूट गे मोर बेटी के में ते। ओ दे, ओ दे, वो क्या है? ओ दे, वो क्या आथे का? हाँ, वो डॉक्टर कर लेगे लगही। फूल मारा थे। अउ हमर दे दुल्हिन नोनी मन ह बीने ले सुत उठ के चाय पियत हे। वो मन एक दिन एक गला उल्टी उल्टी लगा थे कहाँ पे? ए, वो एकरो मन के डीठ उठा देवे। एकरो मन के डीठ उठा। ए, कहाँ से सगा हरे दाई? माँ। अच्छा। मतलब, ए, बुआ का बुआ मन। मैं मचांदुर का। मचांदुर, बहुत मचांदुर ना? नहीं, वहाँ दे मचांदुर। एदे करके, गोटा टोला। हाँ। ये दित कर तो हावे। ये नोनी गांव तीर में थावे। एखर गांव से पहले ही आथे काते। का बोल, ये बोल तुम। एक बार मेहंदी लगा दे, जब तो हाथ। जब हाथ तो बड़े में बैठे हो, लगा लो। और दिखा, ये देखे, एक ये रागनी। रानू मंडल। रानू मंडल। चला बेटा ट्विंकल। तो संगवारी हो, नवा सुबह हो चुके हे। आज हरे 23 अप्रैल, अउ बिहने से हमन भिड़ गे हन एदे पोंगा बांधे के काम में। काहे टेंट हमर ससुर के खुद के हरे, तब फिर बुता ल हमी मन ला करे पड़त हे, पाल पर्दा बंधई, तब पोंगा बंधई, तब पोंगा बांधे बर ऊपर में चढ़े हुए ईश्वर जी ह। देखो, ईश्वर ह बेंदरा जैसे ऊपर में चघे। अब ये ईश्वर ह संगवारी हो, आप मन ल मैं बतात हूँ, पास में ही तब चेहरा देख के बताहूँ, अभी नहीं बताहूँ ओखर बारे में। अउ ये देव जी, देव नाम का नाम है? हाँ, ये है हेल्पिंग। अउ ते कहाँ चघत हस रे बेंदरा? कभू चढ़े नहीं। ये नागपुर से आया हुआ मेरा भाई है, वो पेड़ चघत हे, कभू पेड़ नहीं चघे, वो पेड़ चघत हे, गिर जी तहन फिर। अरे, ओसन हिम्मत दिखा रे भाऊ। मोला डर लगत रथे, तो मैं नी चढ़ों पेड़ वेड़। मुनगा पेड़ ले गिरे हूँ, हाथ टूटे, तब ले पेड़ नी चढ़ों। मोर हाथ हे, देखो, दे टूटे हुए हे, दे। बहुत आदमी मन ल पता भी नहीं रिहिस होही, जे मन मोला सही में जानथे, ते मन ह जानथे एकर बारे में। जब मैं 10वीं क्लास में रहेंव, तो मोर हाथ ह टूट गिस संगवारी, मुनगा पेड़ ले गिरे हों, त ये दे हड्डी अभी भी। संगवारी हो, हमन अभी आ हन कुमरदा के बाजार। अउ हमर संजू भाई हे, वो सब्जी बेचत हे। एकर कर ले मैं अभी 3 कैरेट टमाटर लेगे हूँ। अउ एक हाथ भैया के सब्जी बेचे लग देना इसी के। तो हाँ भैया, प्याज हे, प्याज। के पैसा किलो हे जी? 20। 20 रुपया किलो प्याज। तो आओ दीदी, आओ, गोंदली संग में बासी बोर के खाओ, मीठा मीठा गोंदली, घर के बकरी से खाने वाले गोंदली। प्याज लेबे का दाई? 20 रुपए किलो। छांट ले, निमार ले, कतेल देबे तेल जोर ले। तो संगवारी हो, मैं अभी आ चुके हूँ बाजार से वापस घर, और घर आए के बाद में देखो इस प्रकार से बंधु मन के पूरा तैयारी चलत हे। करसा, गोबर ला, मुर्रा और चौर ला आनी बानी के रंग लगा के करसा ला सजावत हे। अउ बड़ा खुश हे मन, हाँस हाँस के सबो बहिनी मन ह। अउ ये ती देखो गाँव के समाज के जो अउ हे काकी सास हे काका जो जितना भी नत्ता हे ते मन सब आए हुए हे और सब्जी ला तैयार करत हे। वो भाजी ल मैं अभी ला हूँ बाजार से तेन मन ला। अउ ये कोती गापा दीदी करसा बन गे हे कि बलात मोर चिल्लात हे, वो दिखात हे, देख एला मैं एके झन सजा हूँ, देख कितिक सुंदर दिखत हे, इसे के ओहा दिखात हे मोला। ले कहीं नहीं हो, वो है बात है तो तुम्हारे फेर नहीं। उही में खाया टुकड़ा टांग देथे, वो तो ले मत गिनना चाहिए। टुकड़ा टांगे बर तो हाथ बड़े जाने के बना। वाला, ये तो बड़ी टांग थे। टुकड़ा टांगे बर अलग से बनवा दे। ये देखो, हमर बाजा वाले मन अभी आत हे, मतलब 4 बजे आवे के बता रहे हो। पैसा कट। पैसा कट, पूरा पैसा कट। अबे मोर लइका ह बर रोवत हे। चला बेटा। गोबर धर के निलारते वो संग में। करसा मड़ाए बर, दिया मड़ाए बर। तो संगवारी हो, हम रेडी हो गए हैं, निकाले बर। लाइट जला के करे। गाना गाना। तो नमस्कार संगवारी हो, सुप्रभात। हमर हो गे बिहनिया, रात कुन बिक्कट जाले नचइस हे। आज महूँ सूत के उठे हूँ, मुँह कान धो हूँ। अउ हमर बाजा वाले भैया मन अभी तक से उठे नहीं हे। ये दे आप देख सकते हो, हमर बाजा वाले भैया मन ह सूते, बिक्कट जान के उठात हूँ अरुण ला, त अब्बड़ चिल्लाओं जी, दू तीन परत के चिल्ला रहे हूँ, फेर उठबे नहीं करिस। अब वहाँ दे 8:30 होत हे, अउ बिहने रात कुन कहत रहा, बिहने कुन संजकेरा कराबे कोमल, ऐसे कहत हे। चलो, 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 चलो। आज हरे शादी के दूसरा दिन, अउ अभी तेल हरदी चघे पूरा तैयार हो गए हे। ये अति उत्साहित लइका। निकले बर। निकले बर। घेरी बेरी कहा दे, बाजा वाले चालू करवान जी, जब बाजा वाले के जतिक जान के तैयार हो, ततिक जान के। अरे बेचारी सबसे अच्छा। ये दे। ये नहीं होई लइका। हाँ, नहीं। ये तो कुछ ही घंटा के बाद बात हे, हम बरतिया मन जाही। बरतिया आगे संगवारी हो, थोड़ा से अब विदा दे दे, विदा करवा दे, विदा, विदा करवा दे। राकेश भाई बताए। हाँ, बोल। ये दे, नोनी ल उठा के लेना है। सकल दिखाल का ना का? सकल दिखाल का ना का? हाँ, दिखा दे, दिखा, दिखा दे। वो तो भाई, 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 का कहते भैया? मड़वा में बैठारू, भात वात खवाऊ, का कर रहे? सीधा लग वैसे रात से। एकर आज पेमेंट 40,000, कतना? अच्छा, 26,000 आहे एकर पेमेंट है। अब एकर सब्सक्राइबर संगवारी हो 2 मिलियन। अब इसके पास में गोल्डन और सिल्वर दोनों प्ले बटन आ गया है। एकर चेहरा नहीं दिखाता। बहुत बहुत बधाई हो सर, बहुत बहुत बधाई हो। अब ये लइका मोर मौसा का दे। त संगवारी हो, ये दे हमन अभी आगे हन, ये दे दूल्ही नोनी ले भात खवाए बर। दूल्ही बड़क के हाथ जान में आथे, सीधे हमन भुला गे रहेन, आते कुछ काम में व्यस्त हो गए हैं। बैठे जैसे। कैसे कहते हैं? कैसे करूँ अब? बोला, पर भैया, सात घांव छुआथे कि तेरे को मत खवाने के सात घांव खवाई। त का का नेंग नियम ढंग से पूछ के आ ले, ओती जाने कैसे करत रहे? खाली नहीं होगा। ऐसे टाइप के डरवाथे मोला। ए दे, अब ए दे, लास्ट आ गे पारी ह। बंधु ह अपन टिकली लगाथे, अउ ओला सुहाग देवई कथे इसने ला। ए सुहाग ग्रहण। चुकले बाजिस ते कहा रे हो? निकाल ना, अपने कर होते। वो टिकली ल ओखर में लगाथस ना हो। ए दे, गुंडर दे बिंदिया, मतलब, दमांद के फोन आत रहा। ये दे, मतलब, मड़वा से भीतरी कट डेन संगवारी हो, सब दुल्हिन नोनी मन आगे, बरतिया मन घलोक आगे हे। अब बरतिया मन हमर नाश्ता बांटे जात हन। अब बिंदिया ल बताओ नहीं मैं, बरतिया मन आगे हो, तुम्हारे गांव के गे तो खुश हो गई से। हाथ दे। अच्छा, अब मतलब बिचारी नाराज हो गई से जल्दी आगे कही के। तो चलो, मैं ई कर सक संग दो संगवारी हो करा। अब मैं जात हूँ बरतिया मन को दी। दे हमर दुल्हिन नोनी मन होगे तैयार, इखर मन के दूल्हा मन आगे बरतिया। अउ ए नोनी के बरतिया भी नहीं आहे। अउ ओकरे पास नोनी रुसा गे। तब फोन नहीं लगातेस नोनी, कतिक जाना आत जी, ऐसे की के। हाँ? मैं मोर बिहाव का ना तो ऐसा लागल मोला तो। अरे बहुत दिन हो गए गोठिया नहीं होते। अरे ददा रे, बहुत दिन हो गए गोठिया नहीं होते। हाँ। बिचारी सुलर गे, सुलर गे बिचारी। ये कॉल नहीं कर सकत। ले अभी यही ना, गोठियाऊ। ये सबसे ज्यादा एक्साइट एरी से। तो चलो संगवारी हो, ज्यादा आज मैं यहाँ काम बूता में इतना चिलचिल हो गई, ज्यादा वीडियो नहीं बना पाता हूँ मैं संगवारी हो, तो पूरा वीडियो एक साथ देखो। जय त संगवारी हो, अभी मड़वा नची उरक गे हे, बरतिया एक गांव के आए हे अभी, गुंडरदेही बांधा बाजार वाले हे। ओमन नाश्ता पानी दे हन, पोरसे बांटे हन, ओकर बाद में आगे हमन नहाए बर, अउ हमर पूरा तूफानी ग्रुप गर्रा पार आए हुए, भारी मजा लेवत हे नहाए के। कैसे लगिस पानी आके? कैसे लगिस पानी? मोला तो ये माहौल ला देख के ऐसे लगत हे कि 2-2.5 घंटा बिना नहीं जान घर। नहीं भाई, 2-2.5 घंटा नहीं, मतलब 2 मिनट में नहाओ फटाक से, ओकर बाद बहुत सारा काम है अभी। जा कैमरा बंधु आगे का, जा कैमरा लावे। नहीं करेगा। ये हो गया है दूल्हा के आगमन हमार गांव में। और मोर पूरा ब्लॉग में डला। तो लेव नोनी हो, अब होगे तुंहर बिहाव, तुमन ला बिहाव के बहुत बहुत बधाई। तुंहर जीवन में हमेशा खुशी रहय, हमेशा खुश रहो, हंसत मुस्कुरात जीवन बिताओ। बिहाव झर गे संगवारी हो, पूरा मड़वा सुन्ना होगे, सब सगा सोदर चल दिस। अभी बचे हे बर्तन मन। अभी मतलब धोए पारी मोरे लगने वाला हे। तें नी गेस बेटा किशन? हाँ? मम्मी सन जी नी गे तें जी? नहीं। काबर नी गेस त बेटा? काका सन जाबे? सुते रहिसे? बिहाव झरे के बाद में अब ये दे हमर साढ़ू जी के बूता करत हे, पूरे डिस्पोजल मन ला बिने के। नहीं, देखो हमर मेहनती साढ़ू जी खपरी वाले एक नंबर बूता में भिड़े हुए हे। ये दे खपरी वाले दीदी अउ साढ़ू ये मन हा, अउ लखड़ाइन घलोक नी गिसे। अति कन ले भी बूता मन बचे हे कहिके। हालत बेंड हो गया है बूता करते करते, पूरा पसीना। ये मन पूरा टेंट ते मन ला एक जन भिड़े रहे हो, हालत बेंड। पूरा टेंट साफ हो गया है। अब तार मन ला सकेलत हस का जी? सकेल तार मन ला। अब भैया ये होजी तान घर जाहूँ महूँ हा, चुनाव हे। काली चुनाव हे, कल 26 तारीख हरे, आज 25 तारीख हरे, बिहाव झर गे दे। और ये कोती भिड़े हमर संतोष भाई नागपुर वाले, अउ ये मोर बहिनी मानपुर वाले, अउ आए मोर बहिनी ह सब्जी बनात हे मन ह, आलू अउ बरी। ये देखो संगवारी हो, जोरदार दार के पीठी अदौरी बरी। हाँ, लपेटत हों ना। संगवारी हो, नमस्कार। मोर सारी हमर गाँव तीर में आए संगवारी हो, तो गुंडरदेही में बांधा बाजार करत, घेरी बेरी आत हूँ मैं, तो अब्बड़ आता जीजा करते हुए। हाँ, काली चे दे टिकान विकान होइसे, कंप्लीट होइसे सारी ह। अब आज मैं बंदूक लेके बर आगे हूँ, वोटिंग हे चुनाव कर वजह से। तब ये मन ला लेगत हूँ, मोर टिंका बेटी खुश हो गई, घर जाना है कहिके। ये मन ला चुनाव वोट डाले के बाद में फिर वापस लाने वाला हूँ मैं। तब चलो बाद में दिखाऊंगा।